हवय, एदे मैं कर बैठे हवं, एदे चूल्हा जलाथे मस्त। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी शाम के बेरा हो गया हवे, कपड़ा मन ला निकाले हूँ जस्ट। ये वाला तो सूखे ही नहीं है भाई जींस हा, जबकि पता नहीं एकर थोड़ा छइहा आ जाथे संगवारी हो तो नहीं सूख पाइसे, हल्का हल्का यहाँ पास नहीं सूखे तो ओला रख दे हूँ कारण से। बाकी कपड़ा निकल चुके हैं तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। चलो रूम में चलता और आप मन ह अतना से देखो मोर कपड़ा ला निकाल के ला चुकी हूँ, तो ओला भी मैं कर लेता हूँ फोल्ड। तो बने रहो वीडियो में, कैमरा लगा देता हूँ ट्राइपॉड में, ठीक। संगवारी हो, तो कपड़ा ले निकाल के मैं सबला ला के रखे हवं, तो अभी मैं बैठे हूँ फोल्ड करे बर सबला। अभी देखो मोर भांचा रियांश भी आगे, है ना, तो वो कैमरा लगे देखिस हे ना, तो मामी मैं भी कपड़ा फोल्ड करूँगा ऐसा करके बोले, तो मैं केहेंव नहीं कर पाओगे करके, तो छोटा छोटा तो कर ही लूँगा ऐसे करके छोटे छोटे कपड़ा मन ला फोल्ड करत हवय। अउ काबर करत हे कि वीडियो में दिखूँ मैं ऐसे करके ना, मैं भी वीडियो में आना चाहता हूँ ऐसे करके वो करे लगिस हे। अउ मोर हेल्प भी हो गई, अच्छा हो गया। वो मस्ती करत रही संगवारी हो, तो मोर कपड़ा फोल्ड होके रखा गे पूरा। और अभी मैं आगे हवो, नेल पेंट रिमूव करत हूँ अपन पैर के, दूसरा वाला लगाहूँ करके नेल पेंट रिमूवर से। ये देख सकते हो वीडियो थोड़ा स्पीड में लगे है, बहुत ज़्यादा फास्ट, तो आप मन वीडियो में बने रहू लास्ट तक। और मस्ती करत हे हा रियांश हा, देख सकते हो। तो मोर नेल पेंट रिमूव हो गए, अब चलो लगा लेथन दूसरा वाला नेल पेंट। और वीडियो में ना वॉइस ओवर करत हूँ, काबर कि हमर गांव में इतना गाना चलथे संगवारी हो, मैं हलाकान रहत हूँ, ओकर मारे परेशान रहत हूँ कि मोर सब बहुत सारा जगह म्यूट करे ल पड़थे। और इतना मोर रूम से आवाज़ इतना ज़्यादा स्पष्ट और क्लियर सुनाई देथे गाना मन ह कि गाना के चक्कर में ना वॉइस ला हटा के मोला वॉइस ओवर करे ल पड़थे। यहाँ पास में आप मन के गोठ बात करत रहो, लेकिन का करबे, गाना के सेती वहू ला हटाए ल पड़ गए। तो चलो आप मन करा मिलथों सेल्फी के। हो पैर में नेल पेंट लग चुके हैं, ये देखो, ठीक, ठीक है, लग चुके हैं पिंक कलर के। बहुत दिन बाद कलर ला चेंज करे हो, नहीं तो वही कलर लगे रही सब। तो चलो चलथन संगवारी हो नीचे, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो आप मन हा। कर रहे हो पति देव, देखे कैसे लुकावत संगवारी हो, देख सकथो, देख सकथो अपन तेक पान जी लुकात हस, मत देखा, नहीं देखा त हमन अपन चेहरा दिखा। तो संगवारी हो, देखो, ए आगे, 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 आगे। लुका के भागत रहिस ते हा, ए देखो आगे, ए देखो, है ना? काबर नहीं देखाथस तोर चेहरा ला, का हो गए? तो ठीक है, का हो गए तोला? पैसा दे, पैसा। पैसा? पैसा देहूँ का जी? ठीक है, दे ना त, पैसा देबे त काबर नहीं धरबो? दे, दे ना। दे। 20 रुपया देवत हे पैसा के नाम पे। ये अंशु फिर से आगे। जरा सेम पैसा। संगवारी हो, मैं आ चुके हो नीचे, है ना। अब एती देखो, बाहर दिखा तो पास से। को प्रसाद बने हवे, है ना, गणेश भगवान के लिए, देख सकते हो। ठीक है, अभी शक्कर नहीं डाला है, पीस के डालने वाला है, देखो। उठ जा। रीशु, चलो मालिश का टाइम हो गया बेटो, उठ जा, उठ जा। संगवारी हो, तो यहाँ पास माँ हा रीशु ला उठावत हे, झूला में सोए हुआ, अभी ओकर मालिश के टाइम हो गए हवे। तो आप मन बहुत सारा झन मन संगवारी मन बोलथे कि छोटा बाबू भी थोड़ा थोड़ा दिखाए कर दीदी करके। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। क्या कर रहे हैं? आदमी बना रहा। आदमी कौन है ये? आपके पापा? आप ही तो हो। आदमी बोले, मैं तो औरत हूँ ना। दीवार में नहीं लिखते बेटा, पेन खराब हो जाता है। संगवारी हो, तो सूर्यांश यहाँ पर दादी के साथ करत हे आरती। दिया बाती के बेरा हो गे हे, काबर कि सूर्यांश ह दिया बाती लगात देखथे तो भागत आ जथे। तो चलो वीडियो के मजा लो थोड़ा सा आप मन। संगवारी हो, तो खाना पीना के भी टाइम हो गे हे, तो यहाँ पास माँ ह सुधारत हे सब्जी, चुचुटिया आलू के सब्जी बनने वाला है। और रियांश और सूर्यांश दोनों भाई भी लगे हैं मोर साथ सब्जी सुधारे में, हेल्प करे में, देख सकथो सुधारे जाथे। तो चलो आगे ब्लॉग के मजा लो आप मन ह, वीडियो में बने रहो, है ना। और ये दोनों कोई के काम ला देखो अपन संगवारी हो। तो आज मैं सब सब्जियों को सुधारना सीख गया। Good, good, very good. देखिए, ये चुचुटिया। और संगवारी हो, यहाँ पास पद्मनी और माँ ह जावत हेवे गणेश भगवान में प्रसाद चढ़ाए बर, ये देख सकथो, है ना। तो मन चल दिस हेवे प्रसाद। अब मैं बनात हूँ खाना पीना और दादी बैठे जगह, ये देखो, और मोर पति देव खाथे चाट, मोर बर लाए दिस संगवारी हो, और खुदे खाए ला लग गे, ये देखो, है ना, ये देखो चाट खावत हेवे। तो और एकरा रियांश केला खात हे। तो चलो आप मन ला मिलथों, मोर केला ये रखा है ना। ये देखो संगवारी हो, आज फिर से चूल्हा में खाना बनत हे। अउ एती मोर पति देव हवे, एदे मोर मयारू ह अभी चावल ला डालत हे, है ना। तो आगी एकदम मस्त बरत जी, एला अच्छा आगी बारे लाथे ये। अउ का सब्जी बनाने वाला हस ते? बताबे? मैं नहीं बनाने वाला, ते बनाबे। अरे, मैं कहा तो कैमरा के आगू में कम से कम नहीं बनाहूँ, कहि दी, मस्त हो जाही रे कहा तो। संगवारी हो, एदे मैं कर बैठा हूँ, एदे चूल्हा जलत हे मस्त, है ना। बहुत ज्यादा गर्मी लागत मोला। जल्दी जल्दी बना है, मैं तो संग देवत हूँ। ये देखो, सब्जी बनत हे हमर घर आज चुचुटिया अउ आलू के, देख सकथो बॉईल करके रखा है वो। अउ ये रहे आलू कट के रखा है धुल के, अउ एती सब कट गे हे, मिर्चा, प्याज, टमाटर, लहसुन। तो जीरा लाए बर भुला गे। चल कोई बात नहीं, जतना है उतना काम चलत हे। आलू, आलू का चालू बेटा कहाँ गए थे? सब्जी के टोकरी में सो रहे थे। तो आलू हा तो पके में टाइम लग गया, ओला मैं बॉईल करे हों तो पक चुके हे संगवारी हो, थोड़ा टाइम बाद डालबो ओला। ढक्कन ला लावत हों तब तक के, कढ़ाई ढक्कन ला, ठीक है। तब मस्त मिर्ची मसाला धर के आत हे पति देव ह, ये देखो, है ना, हल्दी, धनिया, मिर्चा और नमक, है ना। टमाटर तो आ चुके हैं, अब सब्जी पकत हे, आग जलत हे। ये देख सकथो, आगी ला धराते हुए मोर पति देव ह। संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? तोर एक्सपीरियंस कैसे हे? जय जोहार संगवारी हो। बिकट मजा आत चूल्हा में बनाना। मजा ह तो तोर चेहरा में दिखत हे बाबू। अच्छा। मजा ह तो तोर चेहरा में दिखत हो दे। पापा बांगा धर के आवत हे। गंजी पानी ल बांगा में ट्रांसफर किया जाए जल्दी से, ताकि गंजी खराब ना हो, जले मत। ये इसने सपोर्ट करते रहना चाहिए भाई। तो चलो संगवारी, एक बार चम्मच चलाथन सब्जी में। तो देख सकते हो, हमर सब्जी अभी फाइनली बन चुके हे, अभी पानी डालना बाकी हे। अउ रियांश ला देखो, बिना कपड़ा के भाग गे। नहीं दिखाऊंगी, नहीं दिखाऊंगी। मोर बर नड्डा धर के आहे, देखो। खाओगे क्या? ये लो। भाग गे। अब महूँ खात हूँ और सब्जी में पानी डालबो। चलो ठीक है, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। खाना पीना बन के हो चुके हे रेडी संगवारी हो। ये देखो चुचुटे आलू के सब्जी, अभी सब कोई खाना खावत हे बाहर में बैठ के, है ना। तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में, ठीक। तो मिलथन थोड़ा देर बाद खाना पीना खवा के। संगवारी हो, तो चलो हम घर के बाहिर में थोड़ा सेवा गीत चलत हे गणेश भगवान के, तेला दिखाहूँ। आज हुमन के दिन भी हरे, तो चलो दिखात हूँ। बैक कैमरा के साथ। संगवारी हो, सबके खाना पीना हो गए हवे और मैं आ चुके हूँ ऊपर रूम में अभी, है ना। तो आज के वीडियो छोटे मोटे अलवा जलवा रहिस हे, कैसे लागिस कमेंट में बताहू, और अच्छा लागिस हे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।